कोरोना के बाढ़त मामला लगातार बढ़ावत चिंता, संक्रमण रोके बर सरकार द्वारा लेहे जावत हे कड़ा फैसला। अब सरकारी के संग प्राइवेट संस्था मन बर वर्क फ्रॉम होम के निर्देश करे गइस जारी। निलंबित आईपीएस जीपी सिंह ल दिल्ली ले करे गइस गिरफ्तार। बता दन, छत्तीसगढ़ म निलंबित आईपीएस जीपी सिंह के खिलाफ आय ले ज्यादा संपत्ति अर्जित करे समेत अवैध उगाही के मामला म दर्ज रहिस एफआईआर। बिलासपुर म एसईसीएल अफसर के एसबीआई बैंक के लॉकर ले 10 लाख रुपया के गहना समेत जरूरी पेपर होइस गायब। ए बात ल हो गए हे 19 महीना। फिलहाल मामला के शिकायत सरकंडा थाना म करे गइस दर्ज। जशपुर के सन्ना क्षेत्र म धर्म परिवर्तन करे जाय के आघू आए हे मामला। मेला देखाय के नाव म धर्मांतरण कराए जाय के 8 वर्षीय बालक ह लगाइस आरोप। बालक के शारीरिक संरचना म घलो करे गए छेड़छाड़। पुलिस जवान मन के मांग ल लेके पुलिस परिवार के संग आंदोलन करइया ऊपर डीडी नगर पुलिस ह बलवा, महिला पुलिस अफसर ले मारपीट अउ शासकीय कार्य म बाधा डारे के केस करिस दर्ज। आंदोलन के नेता उज्जवल दीवान समेत 10 लोगन ल पुलिस ह गिरफ्तार कर भेजिस जेल। दंतेवाड़ा के प्राइमरी स्कूल म कोरोना के सात छात्र मन संग एक शिक्षक मिले हे संक्रमित। कोरोना के तीसरा लहर के बीच बस्तर क्षेत्र म लगातार केस मिले ले बाढ़त हे चिंता। कवर्धा के पंडरिया शहर के आसपास बाघ के मिलत हे सुगबुगाहट। रहमान कापा गांव म भेड़ बकरी ल बनाए हे शिकार। पैर के निशान मिले अउ दहाड़ सुनाई देहे जाय ले क्षेत्र म फैले हे दहशत। बस्तर के दरभा क्षेत्र म अपन बेटा के हत्या होए के बाद 3 दिन तक लाश के संग रहे बर परिवार रहिस मजबूर। हत्यारा द्वारा परिवार ल घलो जान से मार दिए जाए के दिए गए रहिस धमकी। पुलिस तक बात पहुंचे के बाद करे गइस अंतिम संस्कार। अउ प्रदेश सरकार द्वारा विधि विभाग म करे गइस बड़का फैसला। सुप्रीम कोर्ट अउ हाई कोर्ट म नियुक्ति 32 सरकारी वकील मन के सेवा करे गइस समाप्त। रिक्त पद मन म 16 वकील के नियुक्ति आदेश होइस जारी।